हो मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में कि कोई कहता तू रहती विंध्याचल में, कि कोई कहता तू रहती विंध्याचल में, कि मैया दर्शन कइल बावे सबसे सरल, हाँ एक नजर चाही भक्ति श्रद्धा से भरल। राउर दर्शन कइल बावे सबसे सरल, हाँ एक नजर चाही भक्ति श्रद्धा से भरल। मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में, मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में।
राउर वर्णन कइल बावे सबसे कठिन हो कल्पना कैसे करी कोनो भी कवि कल्पना कैसे कि तू ही बसल बाड़ू विंध्याचल में तू ही बसल बाड़ू विंध्याचल में तू ही बसल बाड़ू विंध्याचल में मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में कोई कहता तू रहती विंध्याचल में कोई कहता तू रहती विंध्याचल में मैया मेरी दुनिया है तेरे आंचल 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 में। जय माता दी।